बाबू अब हमार पारा गरम होता 2 मिनट में दाई मातारिये को देम उस सरवा का 1.5 लाख का मोबाइल दिवा देले बड़ा और उस सारा मोबाइल चलाता हम यहाँ खेत में मरी ए साले ओकर का लंगा तोड़ कइले बड़ा उ कबो महंगा में बेचाई तू साले कोयला के खदान है कमैबा ना त खइबे कहां से हमार लंगा खइबो उठा के दी काटिए देम साले रे हनिया तो ते हमरा फेर में बड़ा रहत रे हनिया बोल का कहता रे ते हमरा फेर में बड़ा रहत रे का तोर मोगी त हमरा के दी का बाबू को 10 सरवा का होता हुक दिया करे के ये सारवा सन के चलते माथा पागल रहता है बहन चोदऊ दे के मुंह आते मन का रे साला हमरा के जिया ना दे बसन का भाग साला अपन जाके काम कर तो रे साला कि अपना खूबसूरती पर काहे इतना गुमान कइले बड़ी यह चाल रहन रहिनु तो कोनो अगुआ तो इनके मुंह में मुंह तहु ना आई साले रोड़ुए मर जइबो लगी तनी चाल सुधार के रहसन तहनी के चक्कर में कितना दिन से पप्पू दलालवा के लान में तेल लगाओ तनी आज आवे वाला बा हई आंख में चश्मा कहिया लागल रे रात में हाथ से गाड़ी चलाओ तरीका तनी अपना शरीरियों पर ध्यान दे ई साला बुढ़ार जितने बुढ़ाता न उतने सटिया जाता ई साला ई सब बात लइका सन से कहे वाला हो जा हो साले बुढ़ा ए जान भाई पप्पू भाई ए मर्द कहाँ रहो बड़ा बेसब्री से तार इंतजार करता नहीं बबगो हमें आओ कहाल बाबू ठीक बा आओ आओ है ना छहरी आओ ए आओ पप्पू भाई बैठो बैठो मर्द बैठो तब सुनाओ और सब हालचाल ठीक बा काहो बम्पेल भाई तू तो कहत रह कि दूगो बच्चा तैयार बड़ा सन कहाँ बड़ा सन बचवा बुलावा ना देखल जाओ बादशाह तो तैयार होगा साढ़ हो गए बड़ा सन हई का हो हई बैगन हैपर का ध्यान देले बानी महाराज ओ पिंकिया खूबसूरता का बोला कर क्या होता है ना आओ सन ए महाराज रउआ तो बाछा दिखाओ तो नहीं हो ई बाछी बुलाओ तो नहीं ए महाराज देखी ना कोनो लड़की से का कम बा का हमर लइकुआ ए पिंकिया तन बैठ जाते ए कहां जाता है रे ए बाबू तनी सुनारी रुया तो बड़ा नहीं कॉल जाए ज्यादा हमरा के ए साला के गांड के इलाज कराही के पड़ी बुझाता दोनों लड़का तो आइए गइल सन देखिए लानी अब बोली का कहता नी ए महाराज है ना का देखता नी ई साण के आड़ बड़ी भारी बा ई मुश्किल बा रउआ बस के बात नहीं के ए पर ना ठठम रउआ तारा शान के आन भारी बा संगे संगे ताहर गानो भारी बा जौन लड़किया के रिश्ता लेके आल बनी नु ओकरा द्वार पर दुद्दू गो फरारी नु बा ए महाराज बैठी ना खिसिया काहे गई नहीं है ए महाराज खिसियाई जाला अच्छा तो अपन शटर के गटर खोला अपन साण के आन के अपन गान के रेट बतावा भाव बतावा कितना बा पप्पू भाई 2 मिनट तनी रुको अपना लइकवन से तनी अपना औरतिया से तनी राय ले ले तो ओकरा बाद में हम बताओ तनी ठीक बा तब पप्पू दलाल काम आ रहा है मजाक नु करदानी बड़ा ढेर दिन पर लोकल बड़ा का केने ने बहरल बड़ा ए बम्पेल भाई के लइकवा खातिर एगो रिश्ता लेके आल नहीं हो अच्छा बैठो तब काइल बड़ा ने बड़ा ढेर दिन पर लोकल बड़ा का बात बा ना कनियो लइकवा के देखे आल बनी बम्पेल भैया के बम्पेलवा के लइका के उ साला तो अपने मादर चौधा कामना के देखाइल बड़ा ओकरा छोटका के जेठका के ए छोटका के ना बड़का के देखे आल बनी बड़का के बहुत बढ़िया लइका बा बहुत बढ़िया लइका चुन ले बड़ा ठीक बा का मांग बा कुछ बा था लागल हो मांग तो का कल बिखे पाता था बम्पेल भैया मगर लइका बहुत बढ़िया बा लइका में कोनो कमी नहीं है जानलो बहुत अच्छा लइका बा हाँ रह गए कमाए धमाए ना जाला घरे बा ओकर बाप कमाला उहे दोसर तीसर के खेत में काम कर लिया वाला से खाला से चलेला घर में कोनो तरह के परेशानी नहीं है आ दूसर का बात कि उनकर लइका माने हम का बताई तो हमरा बात के बुरा मत मानियो दारू गांजा सिगरेट बियर लड़कीबाजी सारा गुण ओकरा में भरल बा दारू पियबे करेला साला उ लड़कीबाजी करबे करेला आ खानो आधा रात के घरे अइबे करेला बाकी दोसर कोनो कमी नहीं है ओकरा में कमाला ना ओकर बाप कमाइए लेवेलन लड़कीबाजी करबे करेला दोसर कोनो कमी बा ना आ भइल चार दिन के 5 दिन तो भइल तारा था नहीं के 4-5 दिन भइल माधर चोद के एगो लड़की के छेड़ले रहे
तो ऊ ओकर बाप चौके पे तो टांग टांग के पिटैल सन, तारा पता नहीं है। बाकी सब ठीक बा, कोनो कमी नहीं है। लड़का एकदम परफेक्ट बा, मेहनती लड़का हो, दूसरा के खेत में जाके कमाला। अपना खेत से अपना घर द्वार से ओकरा कोनो मतलब ना रहे। ओकर बाप खइलन कि ना खइलन, उनकर दवाई बीरो कपड़ा लाता कुछो ना करेला। मतलब लड़का तो हीरा बा क्या? एकदम हीरा बा, कोनो कमी नहीं है लड़का में। लड़का रंडीबाजी करते बा, शराब पीते बा, अय्यासी करते बा, पिटा अरे! खाइए बा, मगर हीरा बा लड़का। वाह। नौजवानी में देखो पप्पू भाई, नौजवानी में सब लड़का तनी 19-20 करेला सन, तो लड़की बाजी गांजा दारू सिगरेट पिटाइल पीटल लाता मुंह की दूसरा के खेत में जाके कमाइल। आ एगो और ही बात, कानू किडनी निकलवा के 1.5 लाख के मोबाइल किन ले बा। तो देख लिया, हम बता देनी लड़का परफेक्ट बा, लड़का में कोनो कमी नहीं है। ना भाई तू सही पड़ोसी वाला, ठीक बा। तो सब बता देनी, अपन गांव जवार के हित बाड़ो। ठीक बा। ओई देखो देखो तनी बम्पेलो भाई होदे आवते बड़न, तो हम चल तनी, हमरा खेत में जाए के बा, बहुत जरूरी काम बा। बम्पेल बाजी आ जइहन तो वो हमरा के रोक लिहन, तो ठीक बा हम चल तनी, बाकी बहुत बाकी जाएंगे होई होंगे बताइयो। ठीक बा ठीक बा। का पप्पू भाई, ए हो कहाँ आई रख? सबसे बड़का दोगला आदमी हो गांव के, एक नंबर के बियाह काटवा। ना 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 बहुत तना रख हवे। ना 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 ना, बड़ा भला आदमी रहल हौ। अच्छा तब ठीक बा। अच्छा तो बोली मलकिनी का कनिया? देखी हमरा ये दान दहेज से कोनो मतलब नहीं है। लोग के गाड़ी घोड़ा गहना कपड़ा लाता सब चाहिए, हमरा ये सबसे कोनो मतलब नहीं है। बस लड़किया के चढ़े खातिर एगो छोट मोट फॉर्च्यूनर दिवा देम, आ 50 लाख रुपया दिवा देम कि लड़कुआ एगो बिजनेस अपन चालू कर ली। अच्छा तो ये तो हम ही के औकात से बाहर बा। अच्छा कोयला के खदान के रेट बतावा, एकर भाव बतावा। ए महाराज इतना बेइतियाव मत करी, सीधे ये कोयला के खदान के पोसे खातिर 2 साल रसियन बोला के रखले रहनी, वो एक दिन के 6000 रुपया पड़ल। एकरा के पोसे में 1 बीघा हमार खेत बचा गई। रसियन खाली दूध दे 6000 में कि औरियो कुछ होत रहलो? ए महाराज खाली अश्लीले सोचे नहीं रहुआ। अच्छा वो सब छोड़ी, बताई हई करियक्का के बारे में। पिंकिया में मंगनी है 50 लाख रुपया एगो फॉर्च्यूनर, तेकर गाड़े फाट के हाथ में आ गई रखो। अगर एहू लड़का में हम उतने मांगता नहीं तो हमार दोनों लड़का रणुए मर जाइए सन, बियाहो ना होई। तो छोड़ देता नहीं एकरे पर, जौन मन करी तो दी। ए बम्पेल भाई का सोचले बड़ा भाई? ए बोला ना का सोचता रह? कामना देह में बोआ भरम है दान दहेज लेके, हमरा ना चाहिए सब दान दहेज। अरे कुछ तो डिमांड होई नु, गाड़ी घोड़ा टायर टूर कुछ तो होई नु कि खाली भेज दिया हो? अभी तो रुआ फॉर्च्यूनर मांगत रहनी हो। छोड़ी महाराज, एगो आई चौरा ट्रैक्टर पर भेजवा दम, हम ओहू में राजी बानी, हम स्वीकार कर लम लड़की के। अच्छा तो ठीक बा, हम चलत तानी। अब जेंगा बात हुई हम फोन करके बताएम रुआ के। ना ना रउआ हमरा के अबे बताई, हम कहिए लड़की देखे आई। अरे महाराज हम इस रिश्ता के अगुवन हई, हमरा के जाए दी, वहाँ से बतियाए दी। हम क्यों करके फिक्स समझी ना रुआ, हम शाम के रुआ के फोन कर देम जब रुआ आ जाएम। अच्छा जाई, रउरा चलते हम कए गो अगुआ सन के फेर देले बानी। अच्छा ठीक बा, हम रुआ के शाम तक बता देम, परेशान ना हुई। अच्छा ठीक बा जाई। इस साला पर हमार भरोसा नइखे बनत, का जाने हमारा लइका सन के बियाह कराई कि रणुए मुँह आई। चलो भगवाने भरोसा बानी हमू। बबुगो उधर लेके आ ना। इस साला गछिया तर का करता रे खूबसूरता, हेने आओ। का हो बाबू बोला? का करत रह गछिया तर? गोली खेलत रहनी सन, तू का ला पर करत रहलो। एगो हौ सरवा किलवा के लेके बाद बार गाले करत, ओइ में तू पर करत रहत रहो। बबुगो हौ बोतलिया खींचबा तनी गिरे बा पानी पर हाथ धो ली। साले तहनी कहता नहीं कि मुंह हुआ गाड़ बंद करके रख रगिन, कोनो अगुआ बहान चोदवा आवता ढीड़ भर हुक के चल जाता, शादी बियाह ना हो साले लगिन, जिंदगी भर अड़ुए मरबा लगिन। ला पर करत रहलो। हम जाता नहीं गोले खिला, अपना फेरा में रहो, हमरा फेरा मत रहो। ये सरौलो से कुछो ना होई, जौन करे के बा उ हमरे करे के बा। झूठ साच बोल के तो ये सार लोग के बियाह कराए तनी, अब का जाने पोतोहिया आई तो उ सार लोग से झलाई कि ना झलाई, आ कि वो हमरे झेले के पड़ी। रुको आज अगुआ सारे के लगे फोन करता नहीं, साले 1 सप्ताह से आज भूली भणिए रहे, आज आर ना तो पार हो के रही आज।
उठाइए ना, उठाइए कौन सारा फोन कैला हो? एक तो उठाइए गाड़ी के मारे से मियाज रोग हो गल बा। उठाइए ना। हेलो, का हो पप्पू भाई, का हाल बा? हाँ बम्पेल भाई। तोरो मुंह गाड़ के कोनो लेप देब बा कि ना? आज 1 सप्ताह हो गइल कहला कि जाता नहीं, शाम के हम फोन करके बताओ तनी कय गो अगुआ अइलो सन ना गइलो सन कि नहु साले के अपना दुआर पर टप्पे ना दहनी। हम तारा भरोसे बैठल बनी आ तू यहाँ लाड़ में तेल लगवाओ तारो। ए बम्पेल भाई का बताई, एगो माइनर मिस्टेक हो गल, राउट नंबर में डिलीट हो गल हमरा मोबाइल से। रउआ आई ना ध्यान। हाँ हाँ ठीक बा। आई आई आई, बड़ा लेट कर देनी महाराज। रउआ आई, बैठ आई। पप्पू भाई, पप्पू भाई हो ए लड़का लिए बड़ा एकदम कढ़ाई के पेनी आ हमार बहन भी हीरोइन सन थन एकदम। ये मैचिंग खाता। बीती बैठ जाई, काय परेशान बनी रउआ। अच्छा तो बात तारा भरोसा बा। पप्पू भाई, हम मेहमान जी के व्यवस्था करे खतरा देखो तनी घर में का बकेंगे बा, व्यवस्था कर तनी तले बैठ के बतियाई लगिन। ठीक बा, हम आओ तनी व्यवस्था करा के। ए महाराज, कैसन व्यवस्था के बात कर तो रहन जी? हमारा तो आदमी बड़ा डेंजर लगता। महाराज नाश्ता के व्यवस्था करे गल बड़न। अच्छा ना, हमारा तो दोसर चीज लागल। पप्पू भाई व्यवस्था तो हो गई, तो हम सोचनी है जे नाश्ता से पहले बॉबी के दिखा दिए। हाँ हाँ ठीक बा। तो बबुआ तू हेने आके बैठो, हे जा हेने आके बैठ जाई रुआ। बॉबी आई है पर बैठ जाई। बबुओ बॉबी के भेजता तनी। अरे इस साल भाई लड़की के चक्कर में हमार दांत टूट दहलक। आई हो दादा, इहे साण हमरा पर चढ़ी सफा हिला के बीती। हिलावे के फेर में बाड़ू, एक के बेर में कच से अनहार ना हो गइल तो कहियो। रे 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 कोही उलिट जालिस तो उनको इज्जत प्रतिष्ठा के ख्याल ना रखल जाला हैं। कोही उलिट जाए के बाद शादी बियाह हो जाई, ओकरा बाद इहे नु करे के बा। बाबू ओके बा, लड़कियां पसंद बिया हमें करे लेम। कथी रे रे? ए हौ कहत रहूं देहे तुम्हें गाड़ी दिवाओ के। अच्छा मोटरसाइकिल के बात करता रहो। बैठा बैठा तारा हम बुलाओ तनी बाबूजी के, बम्पेल जी के आगे बतियाई जाला कि आगे के क्रियाक्रम केंगे होई। बम्पेल जी ए आई ना, आगे के क्रियाक्रम के बारे में बतिया लिया जे का लेन देन होई केंगे का होई। आई क्रियाक्रम एगो तो दांत टूट देला तो अब कौन क्रियाक्रम बाजी? अब का करम? अरे महाराज रउआ हमेशा गलती सोचनी, क्रियाक्रम ना कार्यक्रम। आई ना अब आगे के बात को। और तो बबुआ तइन देखी अब कौन क्रियाक्रम बाकी बा। नो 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 नो। तब बम्पेल भाई आगे के लेन देन के बात करी। लड़की के भाई ये हई बा दहेज का बात बा, और तो बात भइल ना रहे। 50 लाख रुपया आ एगो फॉर्च्यूनर दिवा देम, जेमे लड़किया अपना घर चल जाई। अब बाक महाराज कैसन बात करते नहीं रुआ। राउर छोटका बेटा खातिर उ बात भरे, एकरा खातिर तो रुआ ई कनी के एगो आइचर दे के विदागरी कर दी। ई साला साफ पानी आ गइल बा, ई तो हमरो से 20 हो गइल बा। काश ओ रात के निरोध के विरोध ना कइला रहती। 50 लाख रुपया फॉर्च्यूनर जौन तय रहे, यही ले इकुआ के तय भइल रहे। हमनी के पैसा के पीछे भागे वाला आदमी हो, पैसा का कमी बा इहवा। एक सीजन के भूसा बेच दियाला नु तो 60 से 70 लाख के भूसा हो जाला। ए बाबू यहाँ बड़का बड़का बोरा खोलता रहो आ घरे 50 लाख 60 लाख के भूसा बेचता रहो। घर में भूजल चाना झांट नहीं खे। अगर जे बिहावा कट गई नु तो चल घर तारा गांड के गुरुद्वारा ना बना देनी नु तो कहियो। जो ना बैठ ना, हम बानी नु सलट लेता नहीं हुआ। पप्पू भाई लड़की तो देखा देनी, सब ठीक बा, सारा बात बत कही यही जा हो जाई। अरे बॉबी के घरे भेज दिया तो ओकरा बाद आगे बतियाई जाई। लड़की कब ले बैठे रही? ना ना ठीक बा, भेज दी जा भाभी जा। बोला लोगी रुका भाभी। घर आइला जा।
बुढ़िया वो सब पानी आ गई बाबा हमरा तब पता चली हमरा कुआं में कितना पानी बा। पप्पू भाई हई एगो फॉर्च्यूनर गाड़ी है 50 लाख रुपया के बात होता, ऐसा कोनो बात हमरा से भइल ना रहे, ठीक बा। आ हमार हैसियत नहीं है जे हम 50 लाख रुपया एगो फॉर्च्यूनर देम। हम ज्यादा से ज्यादा ये कर सकतानी, हमरा द्वार पर 10 गो 15 गो जवन आदमी आई ओकर हम खातिरदारी कर देम। ए से ज्यादा हमरा बस के नहीं है। हम चल तनी आ जेंगे भी होई हमरा के बताएम लोग। चल बाबू यहाँ बियाह ना होई, तोरा के पोषण में इतना पैसा लागल है, रसियन मंगा के दूध पियोले रहनी, या फ्री में बियाह होई। चल ना होई यहाँ। रुकी ना महाराज रुकी, हम समझावत नहीं। ए का समझाओ ना समझाए, चल दूसरा लड़की खोज के बियाह करम हम। चल चलो मजा हमें तेने शादी करम, हम एकरे के लिए चल ना हम बियाह ना, हमें तेने शादी करम ना, हम एकरे से शादी करम, हम एकरे के लिए तेरा को बढ़िया लड़की देख के हम बियाह करम। चल जल्दी, चल चल जल्दी भाई।